ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संगीता यादव के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रदेश म लोकसभा चुनाव के दूसर चरण के तहत राजनांदगांव, कांकेर अउ महासमुंद लोकसभा क्षेत्र म नामांकन प्रक्रिया जारी। प्रदेश म तेज गर्मी अउ तापमान म बढ़ोतरी के सेती स्कूल मन के बेरा म करे गे हे बदलाव। जम्मो सरकारी स्कूल बिहनिया 7:30 बजे ले मंझनिया 11:30 बजे तक लगही। अउ सुकमा जिला म आज सुरक्षा बल मन के संग होए मुठभेड़ म एक झिन माओवादी मारे गिस। अब समाचार विस्तार ले। प्रदेश म लोकसभा चुनाव के दूसर चरण के तहत राजनांदगांव, कांकेर अउ महासमुंद लोकसभा क्षेत्र म नामांकन के प्रक्रिया जारी हे। अभ्यर्थी अपन नामांकन पत्र सार्वजनिक अवकाश दिवस ल छोड़ के कार्यालयीन दिवस म बिहनिया 11 बजे ले मंझनिया 3 बजे तक जमा कर सकत हे। नामांकन दाखिल करे के आखिरी तारीख 4 अप्रैल हे। 5 अप्रैल के नामांकन पत्र के जांच करे जाही। उम्मीदवार 8 अप्रैल तक अपन नाम वापस ले सकही। दूसर चरण म 26 अप्रैल के मतदान होही। भारतीय जनता पार्टी के प्रदेश प्रभारी नितिन नबीन ह कहिन कि विकसित भारत बर देश म मोदी जी के सरकार जरूरी हे। श्री नबीन ह आज महासमुंद लोकसभा प्रबंधन समिति के पदाधिकारी अउ सदस्य मन के बइठका ल संबोधित करत कहिन कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के 10 साल के कार्यकाल के उपलब्धि ले ही आज देश सुशासन अउ विकसित राष्ट्र के श्रेणी म खड़े हे। ओमन कहिन कि छत्तीसगढ़ के जनता ह विधानसभा चुनाव म मोदी जी के गारंटी म विश्वास जतावत भाजपा के समर्थन म जनादेश दे हे। अब लोकसभा चुनाव म घलो मोदी जी के गारंटी म जनता फेर विश्वास जताही। भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा के पदाधिकारी अउ कार्यकर्ता मन के आज रायपुर म बइठका होइस। बइठका म रायपुर लोकसभा क्षेत्र के तहत तीन विधानसभा क्षेत्र के पदाधिकारी अउ कार्यकर्ता मन शामिल होइन। बइठका ल संबोधित करत रायपुर लोकसभा क्षेत्र के सांसद सुनील सोनी ह कहिन कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के नेतृत्व म आज देश तेजी ले विकसित राष्ट्र बने कोति अग्रसर हवय। अवइया चुनाव म रायपुर समेत छत्तीसगढ़ के जम्मो लोकसभा सीट म जीत हासिल करके केंद्र म तीसर घांव भाजपा के सरकार बनाना हे। बइठका ल रायपुर लोकसभा प्रभारी संदीप शर्मा अउ रायपुर लोकसभा चुनाव समिति के महिला संपर्क प्रमुख मीनल चौबे ह घलो संबोधित करिन। प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज ह कहिन कि लोकसभा चुनाव बर कांग्रेस ह देशवासी मन ल पांच न्याय के गारंटी दे हे। एमा नारी न्याय, किसान न्याय, युवा न्याय, श्रमिक न्याय अउ हिस्सेदारी न्याय के गारंटी शामिल हे। आज रायपुर म आयोजित एक ठिन पत्रकार वार्ता म श्री बैज ह कहिन कि नारी न्याय के तहत केंद्र म कांग्रेस के सरकार बने म हर माईलोगिन ल सालाना 1 लाख रूपिया दे जाही। उहें, सरकारी नौकरी मन म 50 प्रतिशत के आरक्षण दे जाही। किसान न्याय के तहत न्यूनतम समर्थन मूल्य ल कानूनी दर्जा दे जाही। युवा न्याय के तहत 30 लाख नवा नौकरी, श्रमिक न्याय के तहत मनरेगा के न्यूनतम मजदूरी ल 200 रूपिया ले बढ़ा के 400 रूपिया के गारंटी अउ स्वास्थ्य अधिकार शामिल हे। अइसने पार्टी ह हिस्सेदारी न्याय के तहत सामाजिक, आर्थिक अउ जाति जनगणना कराए अउ एसटी, एससी, ओबीसी आरक्षण म 50 प्रतिशत के सीमा ल हटाए के गारंटी घलो दे हे। दुरूग जिला म रेलवे पुलिस ह 12 झिन लइका मन ल बरामद करे हे। एमा छत्तीसगढ़ समेत आने राज्य के लइका शामिल हवय। सबो लइका के उमर 8 ले 14 बछर के बीच बताए गे हे। ए लइका मन ल चाइल्ड हेल्पलाइन ल सौंप दे गे हे। रेलवे पुलिस ह बतइन कि आरपीएफ के टीम ह दुरूग स्टेशन म तलाशी अभियान के दौरान प्लेटफॉर्म नंबर 4 म ए लइका मन ल देखिन अउ ओखर ले पूछताछ करिन। ए दौरान ओ लइका मन ह बतइन कि हैदराबाद के बालाजी गुरुकुल के पढ़इया लइका हरय अउ सिकंदराबाद रायपुर एक्सप्रेस ले दुरूग पहुंचे हे। ओमन बतइन कि अंबिकापुर म होवइया योग कार्यक्रम म शामिल होय बर जात रहिन, फेर ए लइका मन के संग स्कूल प्रबंधक कोति ले कोनो शिक्षक या अभिभावक नइ होय के सेती ओमन ल चाइल्ड हेल्पलाइन ले मदद ले आश्रय गृह भेज दे गे हे। आरपीएफ के प्रभारी एसके सिन्हा ह बतइन कि ए लइका मन ह देश के अलग-अलग जगह ले आए हे। एमा छह लइका छत्तीसगढ़ ले हे, उहें तीन लइका झारखंड, दू नागालैंड अउ एक असम ले हे। श्री सिन्हा ह कहिन कि लइका मन के कुछेक परिजन दुरूग पहुंचत हे। जरूरी दस्तावेज के जांच के बाद लइका मन ल उखर अभिभावक ल सौंप दे जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ न्यूज ऑन एआईआर। ट्विटर हैंडल CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। सुकमा जिला म आज सुरक्षा बल मन के संग होए मुठभेड़ म एक झिन माओवादी मारे गे हे। जिला के पुलिस अधीक्षक किरण चौहान ह ए घटना के पुष्टि करत बतइन कि आज बिहनिया डिस्ट्रिक्ट रिजर्व गार्ड, डीआरजी अउ कोबरा बटालियन के संयुक्त टीम ह तलाशी अभियान म निकले रहिन। ए दौरान टेटमगुड़ के जंगल म पहिली ले घात लगाए बइठे माओवादी मन ह जवान उपर फायरिंग शुरू कर दीन। जवान मन डहार ले करे गे जवाबी कार्रवाई के पाछू माओवादी जंगल के फायदा उठा के भाग गे। बाद म घटनास्थल के तलाशी के दौरान सुरक्षा बल मन ह एक झिन माओवादी के शव बरामद करे हे। उहें, दंतेवाड़ा जिला म लोन वर्राटू अभियान के तहत एक झिन माओवादी ह पुलिस अधीक्षक गौरव राय के समक्ष आत्मसमर्पण कर लीन। ए माओवादी भैरमगढ़ इलाका कमेटी के कुर्रेपाल पंचायत मिलिशिया प्लाटून सेक्शन बी के कमांडर के पद म काम करत रहिन। आत्मसमर्पित माओवादी ल राज्य सरकार के पुनर्वास नीति के तहत 25,000 रूपिया के प्रोत्साहन राशि दे गीस। लोन वर्राटू अभियान के तहत अब तक जिला म 174 इनामी समेत 686 माओवादी आत्मसमर्पण कर चुके हे। ओती, मोहला मानपुर अंबागढ़ चौकी जिला के सीमा ले लगे महाराष्ट्र के चुटिन टोला म माओवादी मन के इकट्ठा होए के सूचना म गढ़चिरौली पुलिस मन ह रवाना होए रिहिन। फेर पुलिस के पहुंचे ले पहिली माओवादी मन ह उहां ले भाग गे। मौका ले पुलिस मन ह बड़का मात्रा म माओवादी सामान बरामद करे हे। प्रदेश म तेज गर्मी अउ तापमान म बढ़ोतरी के सेती सबो स्कूल के बेरा म बदलाव करे गे हे। ए संबंध म स्कूल शिक्षा विभाग डहार ले आदेश जारी कर दे गे हे। अब प्रदेश के जम्मो सरकारी स्कूल बिहनिया 7:30 बजे ले मंझनिया 11:30 बजे तक लगही। जारी आदेश म जम्मो विकासखंड के शिक्षा अधिकारी, हाई स्कूल अउ हायर सेकेंडरी स्कूल के प्राचार्य अउ प्राथमिक शाला अउ पूर्व माध्यमिक शाला के प्रधान पाठक मन ल निर्देश के पालन करे बर कहे गे हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। भारत सूचना सेवा के वरिष्ठ अधिकारी शेफाली शरण ह आज पत्र सूचना कार्यालय के प्रधान महानिदेशक के कार्यभार संभालिन। बछर 1990 बैच के अधिकारी सुश्री शरण ह मनीष देसाई के सेवानिवृत्त होए के बाद ए पद के कार्यभार संभालिन। तेल विपणन कंपनी मन ह देशभर म 19 किलोग्राम वाले वाणिज्यिक एलपीजी सिलेंडर के दाम कम कर दे हे। एमा अलग-अलग शहर मन म 30 ले 32 रूपिया तक के कटौती करे गे हे। प्रदेश के सरकारी अउ निजी कॉलेज म अवइया शैक्षणिक सत्र म स्नातक नर्सिंग पाठ्यक्रम म प्रवेश बर आवेदन के आखिरी तारीख 7 अप्रैल हे। गौरेला पेंड्रा मरवाही के जनपद उपाध्यक्ष जीवन सिंह राठौर ह कांग्रेस ले इस्तीफा दे दे हे। ओमन ह पार्टी के जिलाध्यक्ष ल अपन इस्तीफा सौंपिन। जशपुर जिला म लवाकेरा उड़ीसा स्टेट हाईवे म आज ट्रक के टक्कर ले मोटरसाइकिल सवार एक झिन युवक के मौत होगे। उहें, दू आने युवक गंभीर रूप ले घायल होगे हे, जेमन ल अस्पताल म भर्ती कराए गे हे। अउ बलरामपुर पुलिस ह लूट के मामला म देसी रिवॉल्वर के संग दू झिन आरोपी ल गिरफ्तार करे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रदेश म लोकसभा चुनाव के दूसर चरण के तहत राजनांदगांव, कांकेर अउ महासमुंद लोकसभा क्षेत्र म नामांकन प्रक्रिया जारी। प्रदेश म तेज गर्मी अउ तापमान म बढ़ोतरी के सेती स्कूल मन के बेरा म करे गे हे बदलाव। जम्मो सरकारी स्कूल बिहनिया 7:30 बजे ले मंझनिया 11:30 बजे तक लगही। अउ सुकमा जिला म आज सुरक्षा बल मन के संग होए मुठभेड़ म एक झिन माओवादी मारे गिस। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।